घणा इंतजार मतना करा कर, मैं तेरी बाट देख देख के मर जाऊंगा। फंडू, नू ना कहवै, मैं भी तेरे ते घणा प्यार करूँ सूं, अर मैं भी तेरे बिना मर जाऊंगी। कबूतरी, तेरे बिना इस दुनिया में जी के मैं के करूंगा? मैं तो तेरे ते पहला मर जाऊंगा। फंडू। कबूतरी। फंडू। कबूतरी। फंडू। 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 साहब, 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 साहब। अरे चौकीदार, तन्ने मेरे मार्या क्यों? साहब, तू मेरे क्यों चपटा था? तू समझ के रहा सै मन्ने? अरे, मन्ने तो सपना आ रहा था। अच्छा, सपना आ रहा था? फिर साहब, सपने में कौन आ रही थी? अरे, आ रही थी तेरी होण आली भाभी। ओए होए। कौन है या फिर मेरी भाभी? कौन से गांव की है साहब? घणे मजे मतना लेवे, तू जाके चाय बना ले, फिर गाम में देख के आवांगे। गाम में के देख के आवांगे साहब? अरे, गाम की समस्या। अच्छा, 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 ठीक है साहब, मैं चाय बना ल्याऊं। चौकीदार। हाँ साहब। या कंता की छोरी नू क्यूकर दुखी हो रही है चूल्हे पे? इनका गैस सिलेंडर कोन्या के? साहब, कित गैस सिलेंडर पाओ थार, मैं बता रहा थार, कत्ती घणे गरीब आदमी है ना ये ते। इनका कार्ड तो 2 महीना में आ लेगा। हाँ। न्यू करे। जी। इनने फेर बुला ल्या, इनने गैस सिलेंडर दुआवांगे। ओहो, बहुत मेहरबानी होगी जनाब। ले आया साहब। राम राम साहब। चौकीदार, पूरे परिवार के दस्तक होंगे, तन्ने बेरा नहीं था? फिर साहब, काल तो आपने एक आदमी के साइन करवाए थे। अरे बावली बूच, पढ़े लिखे आदमी के तो एक का ए चाल जाया करे। जी, 10वीं तो मन्ने भी कर राखी है। अर मन्ने भी 11वीं कर राखी सै। अरे, जो घर में सबसे ज्यादा पढ़ा लिखा हो ना, उसे के दस्तक चाल्या करे। फिर तो इस पे मेरे साइन पक्का होंगे, क्योंकि मेरी बेबे कर रही है 8वीं, मेरी माँ कर रही है 10वीं, और मैं कर रहा हूँ 11वीं। अरे, तू तो है इब्बे बालक, तेरी बेबे ने भेज दे, उसके दस्तक होंगे। उसका तो ताप चढ़ रहा है जी। बुखार हो रहा है, अर मेरे ती थमने बताई नहीं। इसमें बताण आली के बात सै जी? क्यों नहीं है बताण की? पूरे गांव की समस्या मेरी समस्या है। चौकीदार। जी साहब। जो थारे गांव गुआंढ में सबसे बढ़िया एंटी डॉक्टर हो ना, उसने लेके आ। चाहे रुपये कितने लागदे हों, अर सारे मैं लाऊंगा, अर सारे मेडिकल स्टोर वाले ने खरीद ले। ठीक है साहब। चल। आ जाओ भाई। आ जाओ जी। आ जाओ चौकीदार। आ जाओ साहब, आ जाओ। कबूतरी, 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 क्या हो गया तेरे? मन्ने सुनी है बुखार हो गया। ना जी, मेरे तो नॉर्मल जुकाम है, बुखार कोन्या। ओहो, मन्ने तो तेरी घणी चिंता होगी थी ना। अर मेरे रहंदे हुए गांव में कोई समस्या हो जा ना, तो मेरे घणी दिक्कत हो जाया करे। अर मन्ने तो तेरी बाबत ना गांव गुआंढ के बड़े बड़े डॉक्टर बुला दिए। अरे कित रह गया चौकीदार डॉक्टर? डॉक्टर की जरूरत ना है जी, मैं तो गोली ले आई थी। ठीक है ते, तू अपना ध्यान रखिए, मैं चाल्या। साहब जी, वो म्हारे गैस चूल्हे का के रहा? Gas cylinder? चौकीदार, थारा गैस चूल्हा है ना? ना साहब, म्हारे कोन्या, हम तो गरीब आदमी हैं इनकी ढाला। अपने ऑफिस पे तो है ना गैस चूल्हा? हाँ। तो नू करिए, वो गैस चूल्हा आड़े पहुंचा दिए। फिर साहब, आपां ऑफिस पै चाह क्यूकर बणावांगे? अरे एक बात बता, ऑफिस पै चाह पीवै कुण है? चाहे तू पीवै है, चाहे मैं पीऊँ हूँ, मन्नै तो छोड़ दी, तू भी छोड़ दिए। ठीक है साहब। अपणे ऑफिस पै तै गैस चूल्हा ल्याइए, इस घर में गैस चूल्हा होणा जरूरी है। ठीक है साहब, जिसी आपकी इच्छा। ठीक है, अच्छा जी। राम राम जी। अच्छा, राम राम काकी। राम राम भाई। अरे माँ। हाँ। आ जाएगा अपणा गैस सिलेंडर? देखो बेबे, छोरा तो शरीफ लागै सै, किरा पहुंचा ए दे। मन्नै भी शरीफ लाग्या, जणू अपणा गैस सिलेंडर पहुंचा देगा। देखो भाण। साहब, मैं सिलेंडर उनके घर नै पहुंचा आया, आप मेरे ऊपर भरोसा करो, ना तक भीतर जाके देख ल्यो। ठीक है। साहब, राम राम। राम राम। सुणा, क्यूकर आणे होए? क्यूकर के साहब, मन्नै बेरा पाट्या अक सिलेंडर की स्कीम आ रही है। ना ना, या खबर झूठी है, इसी कोई स्कीम नहीं आ रही। ना साहब ना, मन्नै कांता का छोरा मिल्या, अक साहब म्हारै एक सिलेंडर दे के गए सैं। साहब, एक गाड़ी आ रही सै, अर एक सिलेंडर दे के पूरी गाड़ी नै मैं खाण ना दूं, बांटणी पड़ेगी। ओ बात सुण रै काका, तू एकदम ठीक कह रह्या सै, पर तन्नै पूरी बात का नहीं बेरा। आज तड़कै मैं अर साहब गाम का चक्कर मारण गए थे, तो साहब नै देख्या, वा कांता विधवा, उनके घर नै सिलेंडर नहीं, तो साहब नै बेरा है के करया, उस पै मेहर करके ऑफिस आळा सिलेंडर उसके घर नै पहुंचा दिया। अर ऊपर तै बात सुण, वा छोरी बीमार थी, उसका खर्चा साहब नै ओट्या। अर इतने बड़े अफसर पै तू शक कर सकै है? अरे चौकीदार, तू इतनी मेर लेण लाग रह्या, एक सिलेंडर तन्नै भी मिल ग्या के? ना ना, इतना महान भी कोन्या सै यो। बाकी साहब के ऊपर गलत इल्जाम मत लगा दिए चाचा। देख, साहब बहुत ही घट्टी बढ़िया आदमी सै। साहब, कांता ताईं सिलेंडर दे दिया, गाम में सब मैं गरीब सूं, मैं भी गरीब आदमी, एक सिलेंडर मन्नै भी दे दो, बूझ ल्यो चौकीदार तै। चाचा, तू आड़े तै तौळा लिकड़ जा, ना दे दूंगा तन्नै गैस सिलेंडर। चाल। बहुत घटिया अफसर भाई। ठीक करया साहब, आपनै यो ठीक तै भड़का दिया। आज तो चौकीदार नै बचा दिया, ना तो फंस गया था फंडू इस आशिकी के चक्कर में। राम राम जी। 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 आपको हमारा ये एपिसोड कैसा लगा, पंचायत अफसर? अगर आपको अच्छा लगा है तो लाइक करना, शेयर करना और कमेंट करके जरूर बताना, अरे भाई एपिसोड कैसा है। और इसमें आपने देख लिया भाई, ये सारे करेक्टर हैं। और हाँ, आरजे देसी फिल्म चैनल को सब्सक्राइब जरूर करना। सब्सक्राइब करके भाई, एक फेसबुक पेज भी हमारा आरजे देसी फिल्म के नाम से, उसको भी फॉलो कर लो। और जितने भी हमारे एपिसोड हैं, साथ साथ आपको उस पेज पे भी मिलेंगे और यूट्यूब चैनल पे भी मिलेंगे। और लाइक कर देना इसको, कमेंट करके जरूर बताइयो, खासकर मेरे और कबूतरी के बारे में कि हमारी लड़ाई किसी लगी। हमारी टाल हो जाए। मतलब कि अभी लड़ाई हुई नहीं है, मतलब लड़ाई होने वाली है, कुछ अच्छा होएगा, कुछ अच्छा होएगा, कुछ सरप्राइज है। भाई, जिस कलाकार का जिसा काम लगे वो बताइयो, और जिसके काम में थोड़ी बहुत कमी हो वो बताइयो, ताकि आगे हम भविष्य में उस कमी को दूर करें। जब तक आप बताओगे नहीं, हमें पता कैसे लगेगा? और सबसे पहले भाई, आप जाके चैनल को सब्सक्राइब जरूर कर लो, ताकि आने वाले और जो वीडियोज हैं, उनकी अपडेशन आपने टाइम पे मिलती रहे। जय हरियाणा। जय जय हरियाणवी।